त संगवारी हो, पीके स्टूडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू, अउ हाँ, घंटी ला जरूर बजाहू। जय जोहार। कारी बदरिया, ओ बदरिया, देख, आवत ना, देख, आवत ना। कारी बदरिया, ओ बदरिया। अच्छा, अभी समझ में बेटा, तोर माथ पिरात रे, झंडू बाम तो नहीं है रे। गोठियाए बर गता नहीं जाए। पढ़े नहीं, डेरी हाथ में नहीं। हाँ, ले ले, बोल बेटा। हाँ, हाँ। या। ते मोला कम समझथस रे, ते मोला कम समझ। अब देख बाबा जी का। ये स्टाइल, हाँ। तबाकी महाराज। हाँ। ताजी। हाँ। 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 अरे दादा रे, हम खैरागढ़ वाले मन सन हम नहीं सक सकन दादा। हाँ। हाँ। अरे दादा रे, काहत लागे तबाकी मारा ले ते कुकरी समझ के कुटी कुटी काट के इधर उधर फेंकहूं कथस रे। अरे यार, साफ साफ बोल ना मोर बाप। हाँ, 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 हाँ। अरे बाप रे, उठ रे, उठ रे, अभी पक्का समझ में आ गया बेटा। आगा खतरनाक आदमी, ते मोला बइला समझ के दौरी फांद के ते लाखड़ी मिंजहूं कथस रे। अरे यार। विश्राम, सावधान, भारत माता की जय। वाह, आ का नान चुके रे। साफ साफ बोल ना बेटा। अरे बाप रे, ते मोला चुटकी मुड़ा जाबे रे। अरे यार, हक खवा देते हैं। अउआ। यहाँ कहाँ पौआ रे? अरे साफ साफ बोल ना जी। हाँ, हाँ, हाँ। आ, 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 आ। आ, आ? आ, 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 आ। अच्छा, अब भी समझ में बेटा, तोला भूख लागत हे रे? कहे कुछ खाए के मांगथे बेटा? रहा झोला ल देखत हों। ऐसे महाराजिन 4 बजे उठ के ना खोदिहा डहरथे। रहा, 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 देखत हे बेटा, देखत हे, देखत हे, देखत हे। हाँ, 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 मिल गे तइसे लागथे रे। ये ले। शुद्ध गोबर गैस से बने हे बेटा। एला बोलथे अंगाकर रोटी। नहीं, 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 वो मत निकाल ना बेटा, वो खोबरा हरे रे। अंदर में काजू किशमिश भरा हे। एक नंबर के पाचन क्रिया। आजकल तो आंगनबाड़ी में भी हिल दी है अब। हाँ। हाँ? हाँ। हाँ, जमा बेटा। हाँ। जमा, जमा, जमा। हाँ। हाँ। अरे बाप रे, आहा का गरजे घूम रही है दादा। मैं अइसन आदमी ल का दवाई दूं? हम अइसन आदमी के हम अभी तक रिसर्च नहीं करेन, त हम कहाँ दवाई देबो दादा? एक आध दू झोंक गई त हमी ले अइसने बीमारी हो जी, हक खवा दी दादा। राम, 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 राम। ये होइस हमार परिचय। चलो, हमार घर डन जतन, हमार बाई परिचय सुनो। गुरु के बाना ला धर के, गुरु के बाना को धर के ओ कान्हा जी, गुरु के बाना को धर के ओ कान्हा। संझा उतन सब कोई भट्ठी कोती जाना जी। गुरु के बाना को धर के ओ कान्हा जी, गुरु के बाना को धर के ओ कान्हा। दारू पी के आगे डौकी लइका ल ठठाना जी। गुरु के बाना को धर के ओ कान्हा जी, गुरु के बाना को धर के ओ कान्हा। ये ले भैया, हम एक के भजन में हम भोजन के बेर अपन घर पहुंच गे। ये तब तो दिमाग टेंशन होथे। जब भी घर आबे तो कोन जनी महाराजिन सांकरी चला लगा रहिथे, कोन जनी भीतरी घर में खुसर के का करत होही। दिमाग खराब भाई, देखत होही टीवी, इस प्यार को क्या नाम दूं, देखत होही छोटी बहू, यहाँ बड़की के ठिकाना नहीं है, देखत होही नाग कन्या, अब एक जगह भीतरी घर में खुसर के फूस फूस कर, दिमाग खराब भाई। जब भी आबे सांकरी चले गए रहिथे। ये महाराजिन, ये पारो, ए पारो, महाराज ह माटी म खड़े, कपाट ल उघारो। ए रोगहा कुकुर ला अभी खेदारे रहेंव वो, फेर आगे तइसे लागथे। ए ले, अब घर के डौका कुत्ता हो गे। अब ओला जा ले ले, ओला लौठी लौठी मारहूं वो। ते पहली बाहरी में आ ले ले, तब तोर मजा नहीं बताऊं ना, मोरो नाम तबाची महाराज नहीं। दिमाग खराब के, ते त आ ले ले वो। ना, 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 ये नहीं वो, हाय। अई, तुमन हरो महाराज? नहीं, मैं तो कुकुर हरों। नहीं, कुकुर होही का? ते अइसने घेरी बेरी मत बोलना भाई, एकदम बाड़ू कुकुर सा लागथे। का करत रहे भीतरी में? अई, अउ का करबो? टीवी देखत रहेन का? टीवी देखत रहेन का? ले दे हम 15 बाई 15 दिन भर टीवी देखा, पूरा सोफा सेट ह चिटिया गे। का मटर मटर देखत रहे। जइसने आहा तइसने खुसर, मोर बढ़िया चाय बना के लाबे, ओनली एक कप। एक कप? हाँ। अउ मोर बर महाराज? तोला तो लक्षण हे वो। का के? शुगर के। वाह, वाह। रंग रंग के झन गोठिया करो महाराज। तीजा गे रहे नी? हाँ, गे रहे। हाँ, उपास रहेस नी? हाँ, रहेन वो। बिहान दिन एक थारी सूजी ल खास हों, गिन, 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 गिन करत रहे। वाह। वाह नहीं, उसने ढेर सारा फोन करके बताइस, सुन, गला में हरका से खरखराट मस्त अदरक डाल के बनाबे। अदरक तो नहीं हे। अदरक तो नहीं हे, एक काम कर ना, बेसरम पत्ता ल कुचर देबे, अउ डार देबे। हाँ, डार दूं, का होही? या, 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 मारे के इरादा हे का, एक आ जगह कोहका डहन देख डरेस का, महाराज, महाराज। या, का मटर मटर देखे, चल भीतरी में, अउ चाय बना के ला, या, या, मुहुर मुहुर के डर, रोजगार गारंटी में नाम जोड़ही, छावा धर के, घिस, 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 माटी जोड़ही, तब पता चलही। महाराज, ए महाराज। ये ले। जइसे हमर घर चाय ह डबकिस, अब एक ने झका के डबकिस। ले ना बेटा, माटी झांकत हस, आजा, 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 आजा बेटा, भीतरी घर में आजा रे, आजा रे। कोन हरस रे बेटा? पाँव परत हस महाराज। ये ले, महाराज ल कहत पाँव परत हस महाराज। बेटा, महाराज के पाँव परथे, पाँव परत हूँ महाराज कथे जी। वाह, मैं तुंहर घर आहूँ नहीं। त मैं तोर पाँव परहूँ। अब मैं तुंहर घर जाहूँ त? अब मैं ह तुंहर पाँव परहूँ। ओ, सन्नी का बेटा, महाराज मन के ना सुरी लगा के पाँव परथे। पाँव परत हूँ महाराज कथे। अइसे का? हाँ। पाँव परत महाराज। ले, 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 धुरिया ल खुश रह। कइसे आज जी? रेंगत, रेंगत। नहीं, मैं का तोला तूफान में उड़ात आहे का कहात हूँ? अरे भाई, मोर के एक मतलब ये हे कि का कार्य ले कहस, का काम ले कहस कथों। ओ, पूजना हे महाराज। या, हमार से उजे पूजे नी जमे दादा। ओ, घर वाले हे। अरे, नहीं, घर वाले नहीं कहेगा, गृह प्रवेश, सत्यनारायण वाले पूजा करवाना। हाँ, उसने नारायण वाले। उसने बोलना जी। त ये पाटिया, ओए। ते पूजा ल कब करवाना हे? ये पूजा ला आज अभी इसी वक्त। ये देख, गधी म चघ के आए, खाए के की दिन में हो जाई, आज अभी इसी वक्त। वाह, बाई किहिस ना महाराज। बाई की तो पीपर रूख ले चघ के ऊपर कूदे ल ते कूद देबे जी। नारी सन में देवता हरी महाराज। नारी सन में देवता हरी, कहत लागे तबाकी महाराज, मोर पूजा पाठ में अंचांग पंचांग देखे लागथे बेटा। त देखो न त महाराज। ये तो अभी तोला देख के बता देथों बेटा, ये दे, ये डहना है, ये डहना है, ये ले। अभी तोला मैं देख के बता, ये। उठ, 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 ऐसे गिरे हुए आदमी मोला बिल्कुल पसंद नहीं है। मैं देख के झक देख डारथों जी। ये ले, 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 ले। ये दे बेटा, मैं तोला देख के बताथों। ये ले, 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 ये। चौदहवीं का चांद हो या आफताब हो, जो भी हो तुम खुदा की कसम लाजवाब हो। चौदहवीं का चांद हो। कैसे? साट ले आ तो फड़ ले चाय ला, एला दे दे। अई त तुही मन तो कहे रहे हो का महाराज, एक कप बनाबे कहिके। एक कप कहे रहे, मोर बर कहे रहे हो, एकर बर नहीं कहे रहे हो मैं, हाँ। अई त घर में मेहमान हे, तेन चाय नहीं दूँ। घर में मेहमान हे, चाय नहीं दूँ। दिमाग खराब, का मटर मटर देखत हस। जइसने आ, तइसने खुसर मोर बर कहीं खाए पिए के बनाबे। ए, बड़ा सोहारी वगैरह। बड़ा सोहारी वगैरह। चटनी पीस दूँ महाराज। ए, बंगाला के। हाँ, बंगाला के। मूसा तो भी डार देबे, खेखले कर दे रही है। या, का मटर मटर देख। चल, भीतरी में खुसर। या, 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 या। भारी जबरदस्त हे महाराज। का जबरदस्त हे? ये चाय ल बोलत रहे। त चाय ल देख के बोलना जी, ते मोर बाई ल देख के काबर बोलत हस ते ह? सुन ना महाराज, एक कप ला भीतरी में अमरा के आ जाओं का? सट ले रख, फट ले बोला, बर जाके हमार परछी ह बकबका जाबे ते ह। ए परा बेटा, बहुत जोरदार सहयोग। अरे बाप रे, 3 साल बाद पहली बार आहे बेटा, मात्र तुहरे घर मा। हमरे घर मा महाराज? एक नंबर के सहयोग, तो मंगल, बुध, गुरु, शुक्र, अरे बाप रे, सब उखरू बैठे, मात्र एक के झक खड़े हे। कोन हे महाराज? शनि महाराज। काहे ओकर में पीड़ा नहीं रिहिसे। एक नंबर के सहयोग, मंगलवार के। वो का हे? नल पानी, अरे साले। मंगलवार के 12 बज के 65 मिनट 59 सेकंड में बेटा। अइसे का? त चलो त फेर उसन में। खाए के चलो त, कहात लागे तबाकी महाराज। मोर पूजा पाठ में बड़ा कन सामान दिमाग लगथे बेटा। फिकर झन करो महाराज, हमर इहाँ बाई बड़ होशियार हे। हाँ, वो तोर थोथना देख के पता चलत हे। ए, फूल मंगास रे। फूल ला? एक डलिया लाबे बाई केहेंव। कहीं एक डलिया लाबे बाई केहेंव। कभी मार के मोर पर छीतहू रे। नहीं महाराज। बेटा, पूजा बर हरे, एक थारी हो जाही। एक थारी अलगा लूहूँ। ठीक हे। हो, हो, हो। अउ दूबी? दूबी ला? एक बोझा लाबे बाई केहेंव। एक बोझा लाबे बाई केहेंव। कभी गरवा खाद गोबर करहूँ रे। ओहो, बस आ गे महाराज। वाह, बड़ जल्दी सुन डरे रे। अउ हल्दी? हल्दी ला हमर बखरी में बोए रहेन महाराज। हाँ। एक बोरी हे। एक बोरी हे। कभी तुंहर घर जाहूँ का तुमन मोर बर बिहाव करहू रे? नहीं महाराज। अरे बेटा, नौ गिरह बर हरे, नौ ठोक हो जाही। नौ ठन अलगा लूहूँ। गुलाल, कुमकुम, अक्षत। वो सब हो गे महाराज। हाँ, हाँ। बस तुम्हाला जाना हे, प्रसाद ला भूंजना हे। कुल मिला के महाराज ला भूंजना हे कहने का। बेटा, प्रसाद उंजई भूंजई तुंहर काम हे, मोर काम हे जाके पूजा भर ला करना हे। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे? हाँ। ते पहाटिया, ओए। ते पूजा ला कैसे टाइप के करना हे? ये पूजा ल पूजा टाइप से कराना हे। अरे भाई, मोर कहे के मतलब ये हे कि ये पूजा ला संगीत में करवाना हे कि विदाउट संगीत में करवाना हे, कहूँगा। अब एला अपन हिसाब से देख लो महाराज। एक काम करथन ना पहाटिया, आजकल तो सबो तो संगीते में चलत हे, संगीते में कर देथन। ले, बन जाही, बन जाही। बन जाही ना? हाँ, हाँ। ए महाराजिन, लान तो वो मोर हारमोनियम ला, लात, लात, लात। ला, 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 ला। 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 ला, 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 ला। कइसे? एकर आके नीनी, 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 पीनी, पीनी, पीनी करत हे। दे हारमोनियम ला। दिमाग खराब कर, चप्पा पर वो। ओहो, मोर नी केहेंव, पीला हारमोनियम के केहेंव। दिमाग खराब। का मटर मटर देखे, कभू आज जिंदगी में आदमी नी देखे। जा भीतरी में घुसर। या, या, मुहुर मुर के टटिया। तोर का हरे रे? ए, अटियासी लगत रिहिस महाराज। आटिया, आटिया, चल तुंहर घर तहन मैं अटिया। ए महाराज, आय? एको कन पढ़े लिखे हो? का बात करथस बेटा, तोरे आगू में सैघो पंचांग ला पढ़ के बता देहूं त मैं ह। अइसे का? त? मैं लिखहूं त जान डारहू? पक्का मैं जान डारहूं बेटा। हाँ, त देव त पेन ला। पेन तो हे, ए, हाथे में लिख देना बेटा। अइसे ले तो देखो। हाँ, ले, ले, ले। ये ले, चार अक्षर के शब्द। ए का हरे महाराज? रामायण। अउ एला कोन लिखिस हे? गोस्वामी तुलसीदास। कतेक भकला हो महाराज। का बात करथस जी? एला त मैं अभी तोर आघू म लिखे हों। अरे हाँ रे। ए महाराज, ये चंदा धुरिया हे के दिल्ली हे? चंदा धुरिया हे बेटा। एक आध घांव तो कोई ते चंदा म चल देस, तो वहां से वापस आना नामुमकिन हे बेटा। चंदा धुरिया हे रे। अच्छा, चंदा धुरिया हे। हाँ, चंदा धुरिया। त चंदा त इहाँ दिख जाथे महाराज। अरे हाँ रे, चंदा त इहाँ दिख जाथे रे। दिख जाथे ना? हाँ। अउ दिल्ली ह? नी दिखे रे। त कते धुरिया होइस महाराज? दिल्ली धुरिया होगे का रे? ए महाराज, आय? पहुंच गेन हमर घर। ए पहाटिया। ओए। ए तुंहरे घर हरे रे? नो हरे, इहाँ के सरपंच ला बोले रहेंव, एक दिन किराया म देबे खोली ला पूजा बर कहिके। हाँ, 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 हाँ।